प्रस्तुति। इहे गलत युग में सुने गे छौरी भेलो तोरे सब के राज गे ददे के गोर की ददे पटर की ददे के गोर की ददे पटर की करबो आई राज गे करबो सब काज गे ददे के गोर की ददे पटर की ददे के गोर की ददे पटर की लवर कमा के लाबै छो पैसा किनके दै छो मोबाइल गे मिठगर बोली सब फसबै छा जाल में कर खा तू घायल गे सब छौरा के बीच में नाचे हठन कनियो लाज गे दद के मोट की ददे पतर की दद के मोट की ददे पतर की करबो आई इलाज गे करबो सब काज गे दद के गोर की ददे पतर की दद के गोर की ददे पतर की करबो आई इलाज गे माँ वैष्णवी फिल्म्स की प्रस्तुति। नच नचनिया भेलैयो फैशन देखो मोगियो सब नाचै छै केतेक छौरी भागि गेलैया कैलाश के समझे बच्चे छै आधा से बेसी छौ घारे हठन धर्मेंद्र के लाज गे दद के मोट की ददे पतर की दद के मोट की ददे पतर की करबो आई इलाज गे करबो सब काज गे इहे गलत युग में सुने गे छौरी भेलो तोरे सब के राज गे ददे के गोर की ददे पतर की ददे के गोर की ददे पतर की करबो आई इलाज गे करबो सब काज गे इहे गलत युग में सुने गे छौरी भेलो तोरे सब के राज गे ददे के गोर की ददे पतर की ददे के गोर की ददे पतर की करबो आई इलाज गे करबो सब काज गे।